आ घर में एगो मेहरारू भी अपना पति लगे फोन करती है कैसे कहती है कि अपने तो परदेश चल गई लो घर में एगो लहुरा देवर बा हमरा के रोज परेशान करता कहती है कि अपने गइलो परदेश हमरा के कॉले अपने गइलो परदेश हमरा के कॉले तू तो जानता रो कैसन जमाना बा तू तो जानता रो कैसन जमाना बा घर में देवारा हमरे दीवाना बा घर में देवारा हमरे दीवाना बा कहती है कि जा बियाह करे से पहले तहार शकल हम देख के खाली हम आ गई तहारा घर नहीं तो ना माई बाबूजी के लाज रख देनी हम न तो तहारा आई भोला ऐसा तो भतार रही तो हम अइले न रहती हम देखी तो पूरा 50 गो दे दियो कहियो मुझे खुदरा चाहिए अच्छा चली कहम तो कोनो दिक्कत नहीं खेल 50 रुपया मिलल भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना दिन दुगुना रात चौगुना खातिर प्रार्थना रही कहती है कि चेहरा छुपा के रही देहिया बचा के रही अचक में आवता खोद के जगावता हिलावत रहो वही तरह हमारे हिलावत देखल बड़ा कि ना अरे बना रही क्या बात है एमे ना हिलेला गौना ही में हिलेला ए तारा लगे काहे के तू वही से हिला ए चेहरा छुपा के रही देहिया बचा के रही अचक में आवता खुद के जगावता तू तो बाहर में जाके चानी काटो तो रहो आराम से अपने काटे लो चानी हम कैसे जियो तानी अपने काटे लो चानी हम कैसे जियो तानी तू तो लुट चाहो तोहरे खजाना बा तू तो लुट चाहो तोहरे खजाना बा घर में देवारा हमरे घर में देवारा हमरे दीवाना बा ए राजा कहती है कि जाए नाती कहती है कि मंजे खानी में भतार रहल है हाँ इतना बढ़िया सुघर बाड़े हाँ घनश्याम जी खानी कह दिया कि धक धक धड़ा भीतर केतना ले सही अब ना होई परहेज हो धक धक धड़कता भीतर करे जो केतना ले सही अब ना होई
कहतिया का कहतिया चढ़ल बा जवानी राजा वाली कहीं हो जाई नादानी चढ़ल बा जवानी कहीं हो जाई नादानी संसार माऊ करत बहाना बा संसार माऊ करत बहाना बा घर में देवरा देवरा हमरे पर दीवाना बा देवरा हमरे पर दीवाना बा मैं देवरा हमरे